जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे हर्षित किशोर कटा। मां हिकु पेट ॿुधाईंदसि। राजा केते अंब छिलियो, राजा केते अंब छिलियो, कपसा संदस हथ वॾो, चयो वजीरत बोलो नाहे, इन में बि काई भलाई आहे। राजा वेठो ढमड़ो, कंहिं वजीर खे क़ैद कयो। हिकु ॾींहुं राजा थियो दया करण अकेलो वियो शिकार। हिकु ॾींहुं राजा थियो दया करण अकेलो वियो शिकार। तपड़ लॻो ते ॾींहुं जॾहिं, बण जी छांव में सुम्हियो तॾहिं। जिनड़नि जो हो हुत सरदार, जिनड़नि जो हो हुत सरदार, घोड़ खां थियो हो बीमार। रस मिलियुसि त हथ कड़को, चाक हुजे जो माण्हू सो, चाक हुजे जो माण्हू सो। दवा उन मां ऊंधी ठहंदी, बीमारी पैरुंजी लहंदी। तंहिंजी ॻोल्हा हली घणी, राजा खे विया जिन खणी, राजा खे विया जिन खणी, राजा खे विया जिन खणी। वॾल ठाहूं हथ ते हलाए, वरी छॾे वियसि साॻिए जाइ। हथ न वॾल उनजो थिए, कीअं छॾंदा जिन तंहिंखे। कढी वजीर खे क़ैद मयां, दयाई सदकी दड़ीअ थियां। दड़ीअ जोड़ी बिल जेका, भली बिलाश काए सा। थैंक यू।